ज्ञानदान छ। अरे भिया। सवार अन्नदान वेळो। हा, सवार अन्नदान। बापू दिवात साधन चलगो। चलगो हमार बापू दिवात साधन। दिवात कुणशी? हा, हा। प्रपंच आणि परमार्थ। हा, प्रपंच आणि परमार्थ साधन चलगो। कारण संत के, ज्याने साधिले हा दोन्ही, त्याच्या एवढा भाग्यवान नाही कोणी. याचसाठी केला होता अट्टहास. शेवटचा दिवस गोड व्हावा. हा, सवारेरो दन बापूरो मिठो द्रक जायवाळो छ। ई काही अनहोती छेनी, होती होती छ। अरे भिया। अशा प्रकारे जीवन जगन चलगो। हा। करतानी हमार डोकरी डोकरा केगे की भा जीवन जगेवाळ मनक्या, हा, हा। जना मरन जावच, हा, काई आचो कर्म करन जावच। शाबास। ओ बरोबर स्वर्गेर माई जावच। अरे भिया। तवनेन मरण जे छ तीन प्रकारे। हा, तीन प्रकारे मरण। तीन। हा, हा। संपूर्ण जगे माई लोक तीनच प्रकारे। तीनच प्रकारे में ये, हा, आई वच। पेलो के सद्गती मरण। हा, पेलो सद्गती। बापू सद्गतीती मरण चलोगो। अरे भिया। बोलतो चालतो चलोगो। हा, हा। दुसरो छ अपघाती मरण। हा, दुसरो छ अपघाती मरण। अपघाती म्हणजे? अपघाती म्हणजे एंट्री पिन, बळन, फाशी खान, हा, मोटरसायकल पर ठोस मारतानी। म्हणजे अशा प्रकारे ई अपघाती। येन के अपघाती मरण। हा। आणि सदरेती श्रेष्ठ मरण छ वीरगती। हा, सेती वीरे जे ओरिजिनल छ जो कोण ऊ वीरगती। वीरगती म्हणजे गोळी खान। देशे सारू गोळी खादे। अरे भिया। झेंडा, तिरंगा झेंडार माई उंदरू बलिदान व्यो। शाबास। ओन के वीरगती मरण। हा, हा। करतानी प्यारे भाईयो, आपणे जीवनेर माई आतानी महाराज के नाको, कर्म आचे करो बंदे, किस्मत तुम्हारी दासी है, दासी। याडी बापेर सेवा करो। हा, घरच पंढरपूर काशी। करतानी पुनश्च आहे सदर बंजारा बांधेर वतीती आदरांजली अर्पण करन, हा, कार्यक्रमेन सुरुवात करा। बरे वा। करू प्रार्थना सेवालालेर। आई वाळेर, जुरी वाळेर, जत चालिय तारो गजर। ओत काई चालेनी काळेर। गुणदोष हमे म छ घणो। प्रभु तू दयारो सागर छी। सद्बुद्धि द संसारेमा। बस तू हमारो ईश्वर छी। बस तू हमारो ईश्वर छी। सद्गुरु सेवालाल महाराज की जय। जगदंबा माई की जय। गोपाल कृष्ण भगवान की जय। तपस्वी रामराव महाराज की जय। ईश्वर सिंह भगवान की जय। योगानंद महाराज की जय। देव वसंतराव नाईक की जय। गणराज गणपती, काम लागू दे सुती महादेव पार्वती। अरे वा वा वा। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ। हा। निर्विघ्नं कुरु मे देव। अरे वा। सर्व कार्येषु सर्वदा। शाबास। दिवाळीर माई आपण गणपतीन बला लिदे, हाक मार लिदे। हा, हा। सेवाभायान बलावा। अरे भिया। कार्यक्रमेन सुरुवात करा। हा, हा, हा। ए तारे नामेती मार रे तुका। हा। तारे हातेमा, तारे हातेमा। आज आपण तांडा प्रत्येक हम फरेचा चार राजेर माई। हा, हा। पण नायक कारभारीर मानपान। हा, बिलकुल मानपान नायक कारभारी रकाडरे कोनी छे। वेगे कोनी आब। बारीक बारीक बालबच्चा नायक कारभारीन गाळी देरेच। गाळी देन लगे रा। काई जमानो र। काई जमानो र। नायक बोल तो पूरो तांडो चाल। नायक कारभारी बोल, तांडो चाल। नायक कारभारी बोल, पूरो तांडो चाल। अब बारीक बगर मुचाळे बालबच्चा सुसे कोनी दे। सुसे दे रे कोनी। हा, सुसे कोनी दे। परिस्थिती बदलगी। हा, बदलगो सदर कारभार। कारण मग कहा केरो तू? अरे ब्या। सेवा भाया 1300 तांडेर एकलो नायक र। 1300 तांडेर एकलोच नायक अन एकच कारभारी, भिला कारभारी। भिला कारभारी, वो 1300 तांड 1300 तांड चलाय, सुई पड जाव तो वात जाव। हा। हा। वो तांड चलाय। हा, वो तांडो। अब हमार तांडेर माई छे। आपणे तांडे माई काई कलोळच वर मजा छेनी महाराज। अंग केज वाच आपण। हा, हा। करताणीन भजन को। अरे ब्या। ए तारे नामेती मार तुकारी। भाई भाई मा आळी आळी पाडताणीन फुट कडे फा देताणी छेटीती मजा। हा, हा, वा भाई बोल। मजा है माता रे। तारे हाते मा, तारे हाते मा। देखो मग परिस्थिती केरो, अब निवडणूक हुई तमारी एवढी? हा, वेगी। येई ना अब। वेगी, वेगी, वेगी। तिन्ही तिन्ही पक्ष कंती पिसा लिदे। हा, लिदे लोक। कारण भजनच वोचोच महाराज, राजकारणी, व्यसन मुक्ती आणि अंधश्रद्धा। हा। अब मन इको, मनक्यार जन्मे मायचा आपण। अरे ब्या। आपण काचा वन काही मतदान। हा। दान कररे जाने आपण। दान, दान कररेचा दान आपण, येन कच मतदान। येर कंती पिसा लो, वर कंती पिसा लो। काही कारण छेनी महाराज। केन किदे ई बी पतो छेनी। हा। काही मनक्यार जन्मच काही। हा, हा। प्यारे भाईयो, मानव जन्मे मा आताणीन कर्म, आपणे कर्मेन खूप महत्व छ। शाबास। करताणीन। बेस बा, बेस। जगेर माई। बेस। हा, हे जे संत लोक वेगे। हानू वतच बेस तू। हा। वतच बेस। हा, काही वेनी, युट्यूब पे दिखाव। रे, रे, काही वेनी। हा। शाल रे तरी चालत। केर तात्पर्य काई छ? आज हमार आळी आळी माई फूट पाडना के, भाई भाई फूट पाडना के, पत्नी एक वडी मत देरी छ। अरे ब्या। आणि पती एक वडी मत देरो। हा, मालक एक वडी मतदान देरो छ, पत्नी एक दान मत, एक वडी। लाडकी बहिणी वाळ तो मालकेर सांभळीच कोनी। हा, अजिबात कोनी सांभळी। जेर मनेम करेर छ वोच करना की महाराज। तर भाईयो, मग कहा केरो छु, मानव जन्मे मायन आपण काहीतरी आचो करेर छ भ्याव। शाबास। आणि बापू देखो, खरो आचो काम करन चलगो। हा, हा। करतानी आज ये ठिकाणी वंदोर छिच्या पर, जे शाबास। एकच भियाचं गुलाब भिया आणि पाच भेन। हा, हा। देखो, सुंदर संसार मांडन चायवाळो डोकरा। शाबास। आपण वर बी भरने भजन बोलेवाळ छ आपण। अरे ब्या। करतानी महत्वेर वात केरच, शेवटी सेवा भायान विनंती करा। हा, हा। ए तारे नामेती मार रे तुकारी। तारे हाते मा, तारे हाते मा। काहीतरी कर चमत्कार, केसुला नाही मोरा तार गोरा। हा, वा भाई बोल। विनंतीचा राठोड सारे रे। हा, तारे हाते मा, तारे हाते मा। सकळ तुझा रे। ए चालू विषय पर, ए बापुरो नानक्या जमाई। हा ना, सतीश चव्हाण जमाई छो। माहित केरो छे। सतीश भाऊ चव्हाण। बढिया वाजरी। बापुरो नानक्या जमाई, इंदूर सामती 21 रुपया बहुमान मळो, धन्यवाद। सुखी रकाड, हारो भरो रकाड। आपण आज आप पेलोज विषय छ, आपण ध्यानेम रकाडा। आपण सेवाभायान बला लिदे, सेवाभायान विनंती किदे। अरे ब्या। विकृती हमार समाजेम चल जायच आणो। हा, हा। आणि जते ताणी विकृती जायनी, हा, वोते ताणी समाज आचो वेन भ्याव। वेनी रे ब्या। हरो भरो वेन। म तमने एक उदाहरण दे जाऊ। शाबास। महत्वरो। हा। काही काही लोक असे रच। हा, हा। जीवतेपणी तो त्रास दच। हा, जीवतेपणी दच जो। मरेर बाद बी त्रास दच। मरेर नंतर बी त्रास दच। उदाहरण के जाऊं तो। हा, जीवतेपणी तो दिनेच, हा, मरेर नंतर बी दच। एक माटी र। हा। शांत रो, हा। माटी काई किद कर, ये शेजारीन क तोन ऊ गाळी देरो तो करन। हा। वन जान क तोन ऊ गाळी देरो तो करन। परले शेजारीन के तर तोन गाळी देरो तो, वो कोपरा परेर शेजारीन के तर तोनही गाळी देरो। दोईर लढाई लगा नाक। एकदा लढाई लगा दन पोलीस ठाणेम ऊच चलो जाओ। पोलीस ठाणेम जान का हमार तांडेम लढाई वेगी। भयानक लढाई वेरीच, मर्डर वच, तम जल्दी जाओ। पोलीस वाळेन बला लेवाळो। हा। अन पछ अब येनुन दोईन के और तमार मिटायेर छ काई? हा, मिटायेर जर वे तो पिसा देवण लागच। तर पिसा देवण लागच। हा। पण 4-5 हजार रुपया दोई कंती ले लेरो। शाबास। 1500 रुपया पोलीस वाळेन दे देरो। हा, 3000 खिसेम घाल लेरो। असो मनक्या र। हा। मरे ताणी, शेवटेर क्षणे ताणी पूर्ण हानू आजूबाजूर तांडेवाळेन त्रास दिनो। सदरेन त्रास दिनो मरे ताणी। परंतु वन पश्चाताप वाटो शेवटी। अरे ब्या। ऊ के लागो भा, म खूप त्रास दिनो के लागो। भयानक त्रास दिनो तू तांडेवाळेन। मार शेवटेर इच्छा छ। आखरी एक इच्छा छ के लाग, मग मरेर नंतर मन पाच पाच जोडा मारजो के लाग लिंबेर झाडे। की मन लेजायर म्हणा के लागो, लिंबेती वलटो टांगजो। लिंबेर झाडेन टांगजो न पाच पाच जोडा मोजन मारजो के लाग। मोजन पाच पाच जोडा मारजो। हा, मारजो के लाग। हा, ध्यान देन सांभळो। हा, हा। वात करे तुम काई। पछ काई वेगो? हा, हा। कर्मधर्म संयोगेती ऊ माटी मरगो। अरे ब्या। वन वलटो टांग नाकेलो। हा। लिंबेर झाडेती। पछ नानक्या बालबच्चा कंती जोडा मारेन सुरुवात किदे। हा, हा। अब जोडा माररे जना काई वेगो, ओतरा माईती पोलिसेर लॉरी आई। पोलिसेर लॉरी वाळा आवगे, गाडी माईती उतरे, काई चालरो दांगडो, काई माररे करतानी। हा, देखे हो। ओ के डोकरी डोकरान तम एन का माररे छो? हा, का माररे छो के लाग। बोला, येरी इच्छा वेती। अरे पण तमने मारे रे तो सुदो मारे नी, मरगो नी। हा, मरगो के लाग। मरगो तो पछ अब तम येन मारे अतरा भला लोक। हा। चालो गाडीर माई बेसो के लागो। सदरेन गाडीम बसारो न जेलेम कुंडायो। लॉरीर माई बसारले। हा, जीवतेपणी तो त्रास दिनो। दिनो। अन मरेर नंतर बी पुरे तांडेन जेलेम घालो। हा, डोरा आहे भ्या। हा। अशी परिस्थिती न वे। ई न वेणो वा। बापू चलगो, आपणी जायवाळ छा। हा, हा। करतानी याडी बाप काई छ थोडकेर माई वर्णन करेर छ। शाबास। करन भजन को। अरे भ्या। ए मिठो बोलो याडी बापेना रे। चलो भिया गोर जवाना। ए आशीर्वाद दादा हमेना रे, काई कमी जेने जावेना। ओ मिठो बोलो याडी बापेना रे, चलो भिया गोर जवाना। ए आशीर्वाद दादा हमेना रे, काई कमी जेने जावेना। भ्याव, आज हमने ना याडी बाप काई हमार सारू वेला किदे छ। अरे भ्या। ऊ केणु गरजेर छ। हा, ई गरजेर छ महाराज। नानक्यापणेर माई बालबच्चार दुःख जकोण याडी बापेन कळे नी। याडी बापेन कळो कोनी, काई दुखरो जकोणी। हा, अब जना छोरा रोयन लगो। छोरा रोयन लगो जना ये दोई जणा काई कोनी कळो, ये दोई जणा भी खुणिया पकड़ेन वही छोरा का रोरो छ करन ये भी रोयन लगे। ये दोई जणा ही रोयन लगे। हमारी याडीन वाटो छोरा नजर लागी काई को। अरे भ्या। फडकीर कोसा लीदी। हा, फडकीर कोसाती नजर काढी। फडकीर कोसाती नजर काढी। खालडेर जोडाती नजर काढी। खालडेर जोडाती। खोडी वाटेर सोटाती नजर काढी। बाळणीती काढी। वत्राज कोनी बाळणीती नजर काढी। हा। ऊच कोनी सात घरे शिकळी लाई वर धुवाडी दे नजर काढी। नजर काढी मारी याडी। हा। कतरा वेला किदे छ रे। भयानक वेला कसाला ती आपणेन मोटो किदे छ। याडी बाप अतरा वेला ती मोटो किदे वे। अरे भ्या। तो आपणो धर्म छ वंदूर सेवा करेरो। हा, हा। करतानी नांग तमने केर छ। शाबास। ए मिठो बोलो याडी बापेना रे, जाणो भिया गोर जवाना। ए आशीर्वाद दादा हमेना रे, काई कमी जेने दमेना। ए नारळ फोडे केरी वावरे माई। हा, ए भिया। शिरणी बांधताणी कोसाला लाई। वा भाई बोल। ए खराई तो ना गोदे माले। रे जाणो भिया कामेन गी। अरे भिया। ऊ जे वावरेवाळो नारेळ फोडो। हा। शिळणी दिनो मार याडीन। आपण याडी खादी कोनी। शिळणी खादी कोनी। खादी कोनी, फडकीर कोसालार बांधली। फडकीर कोसालार बांधली ती। हा, दनभर काम किदी, ध्यान रकाडी पडगी काई करताणी। दनभर काम किदी, सांजोणा धाटी आई। सांजोणा घर आयेर वणा ओतरी दूरती छोरान केरी। अरे मारो अरे मारो बाळू। अरे मारो राजा। अरे मारो बाप। तार सारू। तार सारू गम्मत लाईचू। हा। छोरी मांगेन आई तो परवाय झिपरी। छोरीन झिपरी के नाही? हा, ये छोरीन झिपरी न ये कटाळ्यान बाप। कटाळ्या पोसरो ढेर एकच कटा। कतरा वेलाती वन खराई पराई। हा। ओर मुंडे परेन हात फेरी। अरे भिया। हमार याडी बापेर वेलाज भ्याव। भयानक वेला। मतलब एक बात के जाऊं, हमार संस्कृती कतरी आछ जको। शाबास। भयान। हम जना जन्म लिदे। हा। हमारो शरीर मल मूत्र रक्त भरो भरायो। हा। जना नानी किंवा दादी एक दाई बणी सदा। दाई बणी दाई। वो दाई बण जाव। हा। अन पछ वो छोरान छोरीन पगेप ल। पगेप लिदी, ओलडाम पग घाल दिनी, छोरान सतो सवार दिनी, ओर डिलेप घाण वेती जको पूरो साफ करना। अंगाडी घाण साफ किदी। हा, चकाचक करना की। पण तमार कपाळो बरोबर कपाळो उचारो जको बरोबर ठोक दिनी। अंगाडी कपाळो ठोक। हा, बरोबर ठोकी, टिको लगायन टिकाळे, धोळे कपडी कपडा घाल, लीडर वेन केनी फसाऊ कर। तमार नाक बरोबर रखाय। नाक बेनीश वेती वो शिवाजी महाराज करना की, कलठट नाक काढा की। तमार कान बरोबर रखाय। कान चुवास चुवास वेते वो डुवास डुवास बणाना की। पण हे मार याडी। ये हमार याडी बणाई। आणि पछ ध्यानेम रकाडो, भारी महत्वार वात छ। अरे भिया। अतरा भला काम करेर बाद। हा। पछ काई किदी? हा। रामदेव बाबा योग कना शिकायो? ई काल परमे शिकारो दाढीवाळो को। मार याडी हांगोळीर दन योग शिकायो। हा, गाडीच आपणी जुनी याडी योग शिकान चली गी। पेले हांगोळीर दन योग शिकायवाळा हमार संस्कृती छ। अरे भिया। हांगोळी वेती आवगी। हा। हमार नानी काई किदी, ये छोरार हातेन एवढी मली हा, दिनी। ये हातेन एवढी, हा, दिनी। ये पगेन एवढी, हा, दिनी। ये पगेन एवढी दिनी। चारी हात पग एक जाग जमा किदी। जमा किदी। चारी हात पग एक जाग जमा किदी, तीन लोटा पाणी रेडीन वटान ओर याडी कन झला दिनी। ओर याडीन वाटो मार छोरी छोरा चमकगो। ओर पेटेन फुकारी रे, पेटेन फुकारी, फुर्र, फुर्र, फुर्र करन फुकारी। रामदेव बाबा पेट माई बार करेर कना कोर। ई कालेती केव दाढीवाळो कोर। मार याडी हांगोळीर दन की। तम आंगाडीच के दिनी हा। आणि सदरेती स्वच्छ महत्वार वात तमनेन के जाऊ। अरे भिया। हांगोळी वेजायर बाद, हा। पेट फुकारेर बाद मार याडी काई किदी? शाबास। कान फुकी कान। हा, काने माई मंत्र दिनी आपणेर याडी। देवेरो नाम लेन कान फुकी। हा। कान फुकी म्हणजे काई वेगो? कान कुण फुकच? शाबास, गुरु फुकच आपणो। करताणीन हमार कवी बरका बरकान के गे। हा। आई माझा गुरु, आई कल्पतरू, आई सौख्याचा सागर होई माझी. स्वामी तिन्ही जगाचा. आणि आई विना भिकारी. ई हमारो पेलो गुरु, या, हा, गुरु कोई छेनी भ्याव। हा, आई विना भिकारी। कोई वेतो याडीच आपणो। अरे भिया। देवेरो नाम लेन कान फुकी। हा, देवेर नाम लेताणी कान फुकेवाळी ओ जुने काळे माई जुनी याडी। अबेर याडी कोनी फुकरी। अबेर नवीन काळे नवीन याडी वेगळोच फुकरी छ। फुकरी छ, हा। वो तो देवेर नाम लेताणी फुकी। हा। अब नवीन ये वेगळोच फुकच। केरी छ। छोरार कानेम कंबेडी बोली रे कुर्र। हा। निरा लाईती तर पकडेवाळो जो जाव छोरा। न लाभे लाईती तर। न लाभे लाईती तर तो बापेन खेकड तरी लान खराव छो। प्यारे भाईयो, संस्कृती जेन आपण संस्कार काचा, अरे भिया। तेन खूप महत्वाचं। शाबास। कारण शेवटी एक वात के जाऊं घडी घडाई। वा, वा। कारण भजन को। हा, हा। ए मिठो बोलो याडी बापेरा। ए आशीर्वाद दादा हमेना रे, काई कमी छेनी जमेना। शाळा शिकाय। हा, ए भिया। शाळा शिकताणी साहेब बणाय। भाई बोल। ए मंदा केरो रे बापेना। रे जाणो मिया गोर जवाना। ए आशीर्वाद दादा हमेना रे, काई कमी छेनी जमेना। ओ, देखो भ्या, वेला केला ते हमने शिकावच, मोटो करत हमार याडी बाप। हा। पण परिस्थिती काई छ, एक घडी घडाई वात केदूं तमने। शाबास। एक डोकरा फोक वण। हा। एकच छोरा र। हा, एकलोच छोरा। हा, याडी फोक लाव। याडी फोक लावन, बाप तटवा वण। तटावण। हा, तटावण। पछ आबोन शिकाताणी क्लास 1 अधिकारी। मोटो क्लास 1 अधिकारी बणाय, क्लास 1 अधिकारी। अधिकारी बन जायर बाद ओर बापेन वाटो मार छोरा साहेब वेगो। हा, मोटो साहेब वेगोच कलाग, एक दन भेटेन जाऊं भा। भेटेन जाऊं। जाऊं कलागो भेटेन। कपडा नर फाटके फाटके कसे तरी धोदान पेर लिदो। अरे भिया। पटका बांध लिदो। हा। आणि डोकरा निकळो। हा, भेटेन गयो। भेटेन गो जना क्लास 1 अधिकारी मीटिंग मीटिंग लेरो। 30-35 कर्मचारी हेट बेटे वेरे नी क्लास 1 खुर्ची पर। खुर्ची बेसन मीटिंग चालू र। हा। अन परती बाप आवगो। हा। बापेन देखे बरोबर ई। हा, तेडी नजरेती देखलिदो। येर माथेप सळ चढगो। हा, तेडी नजरेती देखले, किमेती आय केलागो, ये 30-35 कर्मचारी मन काई केवा। फाटको चलो आरोच केलागो। हा। किमेती आय करताणी। हा, हा। चपराशीन बलायो। बलाया चपराशीन, ए, इकडे रे म्हणे। हे 50 रुपये घे। हा, हे 50 रुपये घे म्हणे, ते मा घरचा गडी माणूस आहे म्हणे। गडी माणूस या लागला। ते बाया माणूस आहे म्हणे, मसाडी राखते म्हणे, त्याला 30 रुपये खायला दे, हा। 20 रुपये भाड्याला दे, आणि त्याला तिकडेच वाटी दे म्हणे। तिकडच्या तिकडे वाटी लाव करन केना। हा। बाप सामळलिदो। अरे ब्या। काई छोरा छ केलागो। हा, हा। मन मयंदार केरोच केलागो। शाबास। एन म साहेब बनायो। हा। आणि मन जर मयंदार केरो तो जगन काई फायदो? काई फायदो छेनी केला। डोकरा बाजू गो, लिंबेर झाडेन फटका बांधो, फाशी खातानी मरगो। अरे ब्या। घडी घडाई वात छ। हा, हा। मग मार कनेर कोनी केरो। हा। मन ई केर छ, अशी अवलाद छ जमाय, जगेर माय। अच्छा, अच्छा, अच्छा। पण अशी अवलादेन काई करणू याडी? अशी अवलादेन वलटो लिंबेर झाडे टांगेरो। टांगेरो, हा। वलटो लिंबेर झाडेती टांगन वन हरे मरचार धुवाडी देरो। अरे, हरे मरचार का? सुके मरचा जल्दी बळ जावच। हरे मरचा मंदरक मंदरक बळच, जते ताणी मरेनी वते ताणी। प्यारे भाईयो, ई परिस्थिती छ आज कलयुगेर माई। हा। करताणी हमार सय लोकून विनंती छ। शाबास। जे याडी बापेर सेवा करिय, वनूनच मेवा मळच। मळच रे भिया। हा, तमने काई कमी पडेनी। हा, हा। याडी बाप आशीर्वाद दिने बेटा तारो जय जयकार। हा, जय जयकार वे जावच। जय जयकार वच। वच, वच, वच। आज गुलाब भ्यान काई कमीच काई? छेनी, छेनी। कुणसीच वातेर कमी छेनी। अरे भिया। याडी बापेर आशीर्वाद छ। हा, हा। याडी बापेर पुण्याई छ। शाबास। आणि करताणी हमनेन विनंती करेर छ हा, हा। की ऊ तो वेच गो, हा। परंतु आज काळेर गरज काई छ याडी हो। वा, वा, वा। तमनेन के जायर। हा, तमनेन केर छ या पेट भरन आज। हा, आज तमार 100-125 घरे तमारच हाते पर ई पूरे भारतेर देशच चाल रो। हा, करताणीन विनंती छ। हा, हा। आज तमनेन काई केर छ? अरे वा। काळेर गरज छ शिक्षण। शाबास। करताणीन केर छ। हा, हा। बाल बच्चान शिक्षण लगाई कोनी गोडी। कन बांधीस तू मारी संसारेन लगाऊ केरी गोडी, कन बांधीस तू ओ, बाल बच्चान शिक्षण लगाई कोनी गोडी, कन बांधीस तू मारी संसारेन लगाऊ केरी गोडी, कन बांधीस तू ओ, स्वतःरे मालकेन भिकारी करस। हा, वा भाई बोल। ए पाडाती बाल बच्चान गाळी ओतस। हा, ए रिया। ए हात पग केरे खारे तोडी तोडी, कन बांधीस तू मारी संसारेन लगाऊ केरी गोडी, कन बांधीस तू मारी। ओ, हे चालू विषय पर प्रकाश भाऊ राठोड लाईनमन इंदूर सामती 51 रुपया, देवीदास राठोड 21 रुपया, भीमराव दगडू राठोड माजी सरपंच 51 रुपया, शिवदास रामधन राठोड 21 रुपया, अंकुश चव्हाण 21 रुपया, भाऊराव भीमराव आडे 21 रुपया, विठ्ठल बाळू राठोड 11 रुपया, उषा दयाराम राठोड 21 रुपया, आत्माराम राठोड कारभारी 21 रुपया, सुरेश राठोड नायक 21 रुपया, दयाराम राठोड 21 रुपया, दीपक राठोड 21 रुपया, विठ्ठल मंची राठोड 21 रुपया, ज्ञानेश्वर मोहन राठोड 51 रुपया, गोरख पवार पोतो जमाई 51 रुपया, उत्तम तुकाराम पवार 21 रुपया, जगदीश किशन जाधव पोतो जमाई 51 रुपया, भीमराव सवाईराम आडे 21 रुपया बहुमान दिने, धन्यवाद। सेन सुखी रकाड, हरो भरो रकाड। हा, हा। अब याडियो तमनेन एक प्रश्न विचारू छूं, तमार 125 घरेर तांडेर माई। हा। एकांदी छोरी डॉक्टरनी व्ही क? हा, छ छेनी। डॉक्टरनी छ छेनी। छेनी काई? हा, छ छेनी। एकांदी छोरी इंजिनियर? इंजिनियर बी छ छेनी। इंजिनियर बी छेनी। हा, छ छेनी। छ छेनी। मास्तरनी? मास्तरनी छ। छ काई? मास्तरनी छ। कुणसी छ? चावळ खिचडी रांधेवाळी। हा। हा, 6500 तांडे मास्तरनी लाभे तो चावळ खिचडी रांधेवाळा। हा, हा। मार बापडी चावळ खिचडी रांधच। रांधच, हा। मार घरेवाळा चावळ खिचडी रांधच। हा। पगार लेन जावच ना, परस आटकान जावच। 8 आनार पगार अन 12 आनार ठसन। दी तीन वेळा साडी धोरा लिदी मार कंदी ऊन। मस्त धोराय तार कंदी। आपण ऊच करेचा। ठसन करेचा भ्या, ठसनेती वेवाळो छेनी। अरे भ्या। तीन वातेर माई समाज बर्बाद वेगो। हा। हम फॅशन कररे, ठसन कररे। अरे ब्या। आणि व्यसन कररे। हा। ये तीन वाते माईती समाज बार पड हा, ये तीन वाते माईती समाज बार पडे शिवाय बजेट लागेनी महाराज। तमार पिढी हरी भरी वे जाव। अरे ब्या। म्हणून केर छ। शाबास। करतानी भजन केर छ। हा, हा, हा। बाल बचान शिक्षण लगाई कोनी गोरी। वा भाई बोल। ए रोज मालकेर खिशारी खबर बोलत। हा, ए भिया। अन लावे कोनी पिसा जना कडकड बोडी कना भांदी तू माडी। संसारेना आल गाऊ केरी लोहरी कना भांदी तू माडी। ओ, जे मारी याडी छोरीर शाळा पाडती वे, छोरार शाळा पाडती वे, हा, हा। अन वन रू विणेन निंदाणेन ले जाती वे। अरे ब्या। तो ओर सरीक नुकसान करेवाळ दुसर कोई छे। हा, हा, याडी बाप बाल बच्चा नुकसान कनाई न करी छे। हा, ई मन तमने कनाई न करी छे, छे चार शाळेम जारे तो जाय दो। जाय दो। हा, नुकसान न करणू, वन कामे धंदे न ले जाओ। शिके दो वन। हा। हा, वरून गाळी मत दो। गाळी बी कनाई न देणू छे चारे। छिचापर्यंत तम गाळी दोचो। बाल बच्चान जर गाळी दिने तो वो गाळी आपणेन वापस लागच। आपणेन लागच याडियो। कनाई छे चारेन गाळी नी देणू, बाल बच्चान जर गाळी दिने नी, हा, तो ओर मोबाईल कवरेज क्षेत्रेर बार चलो जावच। हा, छोरा जागे पाई नी महाराज। म तमने उदाहरण दूचो। हा। मुस्लिम समाजेर कोरी ओर मालकेर जर पत्तो विचारी। हा, ओर मालकेर जर पत्तो विचारी तो प्रेमेती विचार। प्रेमेती विचार। प्रेमेती मीठ डरक बोलच कोरी। हा, भैया। भैया। हा। हमारे खाला के पप्पा दिखाई दिए क्या? खाला के पप्पा। खाला के पप्पा करन कच भारी मीठी ताक बोलवो। मारवाडी बामणेर कोरी। मारवाडी बामणेर कोरी बी भाऊसाहेब। भाऊसाहेब। आमचे पिंट्याचे पप्पा दिसले का इकडं? पिंट्याचे बाबा। पिंट्याचे बाबा करन मीठी दाक बोलच, मुंडो भरभरन बोलच हो। हा। हमार हानूच। हमार हानूच काई? हमार वेगळोच महाराज। हमार याडी बोलच। हा, आपण वेगळोच महाराज। जर खबर विचारी। हा। तो कचवू। बरोबर कचवू। नणदोई। नणदोई। हा। आय नणदोई। हमार वांदर तर काय की एवढी? वांदर। हानू घोळच आपणो। हा, करन बजेट लागेनी महाराज। अब मालकेन वांदर केणू काय? नाही, मालकेन वांदर न केणू, एक परी हनुमान के देणू। हा। वांदर न केणू। हनुमान के देणू। हा, एच हमार संसारेम विघ्न छे। अरे ब्या। ए विघ्नेती हमार संसार सुखी वेनी। वेनी वे। करतानी म हात जोडन विनंती करो छो। शाबास। ए राठोड सारा केरो छे ना हात जोडना। ए ब्या। ए संसार करो याडी खोडी बाटी खाना। हा, वा भाई बोल। ए प्रसन्न वे जाय जगदंबा याडी कना भांदी तू माडी। संसारेना आल गाऊ केरी लोहरी कना भांदी तू माडी। ओ, जेचा जेम समाधान मानो। शाबास। बाल बच्चान मालकेन गाळी मत दो। हा, कनाई न मालकेन तो कनाई गाळी नी देणो। देणो नाही याडियो। मालक तो महादेव रच। महादेव करन महादेव रचू, महादेवेन कनाई गाळी नी देणो। हा। कनाई थको मंदो जर ओरती काम करन आवगो नी। आवगो। मालकेन ओतराम देख लेणो। देख लेरो। वो तो परत देख लेणो, ठंडोगार लोटा भर लेणो। भर लेणो। आंगणे माई कोपर मेल देणो। हा। आंगणेम कोपर मेल देणू, मालकेन ठंडोगार पाणी लाणू, वो कोपरे माई पग मेलणू, पाणीती पग धोणू। धोणू। अन वो कोपरे माई पाणीती तुरीर दाळ रांधन खाणू। कसे ना? वो माई नूण नाकेर काम पडेनी महाराज। असे महादेव छे आजकाल। देखो याडियो, पती सेवा मत, जना पतीन परमेश्वर मानो छो, वो मत तमारो धर्म छ। आणि हमार छिचापरेर धर्म छ, याडी बापेर सेवा करेरो। अरे ब्या। आणि संसार येनच कच। संत के संसार करावा नेटका। हा, कोठेही न जावे फाटका कला। हमार संसारेन कोई आंगळी न दकाली। हा, हनु आंगळी दकायेर ताकद न रेणू की त्यार संसार आत उदडगोच कर। करताणीन हमने न सेवा भाया महत्वेरी वात केगो। अरे ब्या। जीवनेर माई काई करेन चावच। हा। कू रेन चावच। शाबास। कसो रेन चावच। हा, हा। करताणीन भजन छ। अरे वा। खरे वेगे रे, खरे वेगे रे भाई।